हेलो मैडम। थैंक यू। अरे अरे मालविका मालविका ये अरे अरे मालविका शांति शांति शांति। सब सज्जन लोग सुनी, जे लोग लॉटरी जीतले बड़े ओकर नाम बताओ तनी। पहला इनाम सत्य की परीक्षा में ज्यादा नंबर ला के जीते वाला सुनहरी परी मालविका के साथ बैठकर जश्न में खाना खाए वाला वो भाग्यशाली कौन बा? वो बा त्रिपुरम कुंडरम से आरमुकम्बिका। आरमुकम्बिका जहाँ भी बाड़े मंच पर आई। अरे कहाँ बाड़ा आरमुकम, कहाँ बाड़ा? का बा? वो दिन तो जोश में रहले, आज गायब बा। उहे तो मालविका के देखे खातिर बाप के गाड़ी बेच देहलस। वो कहीं दिखत नहीं खे। अब दूसरा नाम पढ़ता नहीं। ठीक बा, पढ़ पढ़। अब ओकर बाद दूसरा इनाम सुंदर चुलबुली कलरफुल होठ वाली मालविका के साथ हाथ मिला के फोटो खिंचावे वाला चप्पा कुलम आर मुर्गम नदीम चेरियम आर गुना शेखरन आर पल्लन आर अम्बू गोरी पालियम गोविंदम वैरी वेज नारियम। आप तो हमारे सास है। रुको रवा खतर हम हमके मालूम बा कि दोनों हाथ में काहे फैले ले बाड़ा। हाथ में फोटो खिंचावा चला। तू चलती गाड़ी से कूद के आइल बाड़े, टीटी बाड़े ना? चलो हाथ मिलाओ खाली। अभी से मुख्यमंत्री मालविका ऐसे ही बोल के तो कई लोग के घर बेच ले बाड़े। हाथ मिलाओ और निकल। अभी महात्मा गांधी के बारे में नशीली आंख वाली मालविका रवा लोग से कुछ बात करी है। अरे सॉरी मैडम। सॉरी। नमस्ते। महात्मा गांधी एक महान व्यक्ति बाड़े। वो हमार देश में पैदा भइल रहे। एक खातिर हम सब खुशनसीब बानी। अगर हम उनकर प्रिंसिपल के फॉलो करी तो देश में प्यार और शांति और अमन के माहौल बनल रहे, आतंक भी खत्म हो जाए। जरा संभाल के। रहुआ भी आश्रम में आ जाए। ठीक बा। रोवेट्री इतना उदास काहे बाड़ा? हम तो सही सलामत वापस आ गए। सर रहुआ के हम ना बतावल चाहत रहली, बिना बतावले ना रह सकीला। वो दोनों टपोरी अपन म्यूजियम के गंदा कर दिले। इला भाई रख ला 10 रुपया। 10 रुपया ऊपर के दी सर। अबे जितना बात भर रहे उससे ज्यादा काहे मांगत अड़े? हम आईजी के बहुत करीब वाला बानी। अच्छा मत दी। चलो निकले यहाँ से जल्दी। कहा हम आईजी के करीब वाला बानी? हाँ, इंडिया गांधी बहुत करीब लोग बाड़े ना, ए खातिर आईजी कहली। तो लोग हमके गड्ढा खोद के दफनावे के सोचले रहला का? कोनो हीरोइन के बोला के तो लोग अय्याशी कर रहल बड़ा का? तो दोनों इंसान हुआ? कितना पवित्र जगह बा मालूम है तो के? हैं? दूसरा खातिर ये इमारत कोनो आम जगह हो सकता, लेकिन हमरा खातिर गांधी जी के निवास करे वाला एगो मंदिर है। हमरा ना रहला पे मंदिर के अशुद्ध कर देहले, नालायक कहीं के। बस करी दादाजी, के भइल काहे भइल बिना सोचे बात ना करी। अभी हम कहाँ से आवतानी रवा के मालूम बा? तिरुपुरम कुंडरम गइल रही। जैसे जोड़ी। अरे आरमुगम तू तो गेटअप चेंज कर लेलस। बकरी की दाढ़ी और बिखरल बाल में रहे पहले। हर बात में पहले पेप्सी ओ करके स्टाइल से बात करते रहले। अब तू पैजामा कुर्ता के साथ हो गई। दिन बड़ा जोश से सवाल पूछ ले रहे और बख्शिश लेवे खातिर स्टेज पे ना आइले। आरमुगन का तू सच में सीरियस होके अब तू सीनियर सिटीजन के साथ बैठल बड़ा काहे भाई? सॉरी सर, हम मालविका के फैन जरूर रहली। कंपटीशन में जीत के ओकरा साथे बैठ के खाना खाए खातिर ही सत्य के परीक्षा पढ़े के स्टार्ट कैली। बाकी पढ़ते पढ़ते मालविका जो मन में रहली वो चल गईली। आओ महात्मा जी आ गईले। एकरा बाद फंक्शन में आवे के मन ना भइल। जिंदगी में मुश्किल ना आवे यही सब कोई सोचेला, लेकिन हमार मानी तो एक बार जिंदगी में मुश्किल आवे के जरूर चाहिए। हमारे जिंदगी में होके के कारण रहुआ दोनों बानी। बहुत बहुत धन्यवाद। यह भइल रहे दादाजी। गांधी जी के बारे में आप बताए हम बताई, वो अभिनेत्री बताई। अच्छा बीज बोई तो पौधा अच्छा ही होई। के बोइले बा ओकर कोनो अहमियत नहीं खे। समझ गए नी ना दादाजी?
त्रिपुरम कुंडरम आरमुगम बहुत अच्छा रहे, यह खातिर वो तुरंत बदल गए। इतना ही ना, वो दिन मीटिंग में शामिल लोग में से केहू के भी मन 1 या 2 महीने में बदल सकेला। पहले एहजा महीना में 10 लोग भी आवेला तो बड़ बात हो जाला, लेकिन अब 4 दिन में 4000 लोग आइले। एक ही दिन में 1500 सत्य के परीक्षा किताब बिक गईले। एकर कारण के रहे? उहे अभिनेत्री। दादाजी, जब हम भगवान के रथ के गली गली घुमाविला, जब हम नाचीला गाइला पटाखा फोड़ीला, तभी 4 लोग घर से बाहर निकल के जुलूस का आनंद उठावेले। जब हम साइलेंस होके जाए तो सोची कोनो लोगों के मालूम ना पड़ी। जब भगवान के ही पब्लिसिटी की जरूरत पड़ेला तो का हम भगवान के समान गांधी जी के पूजे वाला के पब्लिसिटी की जरूरत ना पड़ी? दादाजी, एहमे का गलत बा? गांधी जी के बारे में सबके मालूम होके के चाहिए। एक खातिर नोट पर उनकर तस्वीर छपल बा। घूस लेवे वाला उहे नोट लेता नी, और एगो दोस्त के न्याय मिले खातिर उहे नोट से मदद करल जाला। सब बात में अच्छा बुरा दोनों के मिलावट होला। हम जौन भी कहनी अच्छा के लिए कहनी, हम क्या ऐसा लागेला, ओकरा बाद भी आपके लागेला कि हम गलत कहनी, तो आप हम क्या जितना साल रखब रह जाये। तो उम्र में छोटा हो सका तड़ा, लेकिन सोच बहुत बड़ बा। तू दोनों के हम आज से आजादी देता नहीं। आजादी मिलल। दादाजी, ओह, अरे वो आजादी बोल रहा। आजादी बोलनी, हम तो आदत से मजबूर होके गिर गईली। सत्या, बूढ़ा से बात करे समय ऐसा लागल कि तू चेन्नई पहुंच के 1 सेट खादी कुर्ता और 1 सेट खादी पैजामा खरीदबा। तू भी ना यार, बुढ़ाओ के जब मन रहे उहे हिसाब से हम ओकरा के समझा देनी, बुझले? हमके जौन दिल से सही लागल उहे 4 पॉइंट हम उनका रख के बता देनी, समझ गएला? एकरा बाद हम अपन मैकेनिक के जिंदगी के बिना और कोनो जिंदगी ना जी सकेनी। अब तू बोलल का चाहत बड़ा? गांधी और हमार बीच के फासला बहुत बड़ बा। सईदा पेट उतर के केहू छोटा बच्चा से पूछ ल कि मैकेनिक सत्या के बा। अगर मालूम ना पड़े तो कांस्टेबल कंदा स्वामी के बारे में भी पूछ सकेला। मीना, तू दोनों बात करा, हम थोड़ा काम निपटा के आवतानी। हाँ, ओह अच्छा, दोनों तू दोनों जन बात करा, हम पानी के बोतल लेके आवत। ए, वो तो खरीद परवाह चुका नहीं बा। खे, बिस्किट पैकेट लेके आवत। जाते समय रास्ता में खरीद ले। अरे कौवा बिरयानी खिला दिए भाई, हम नारियल के चटनी और डोसा लेके ए, आवत। कहने ना चाहिए। सत्या, ट्यूब लाइट देख ले बानी, बाकी फ्यूज लाइट अभी देखा तानी। लेट से चले लगा। का कहे के चाहता रहा क्या तू? वापस जा रहल बानू, अकेले छोड़ब तब तो दोनों करबा। आजकल तो साइकिल के बीच में ऑटो घुसा देवेला, तू तो बस के गैप में कुछ ना कर सकेले। तो तू काहे भागत? टका लाई। एसटीडी मार। अच्छा, तो रूट पे जा रहल बड़ा, पड़ जाई क्या? सब हो जाए। अच्छा, हो भी ठीक बा। ए सिस्टर, हम अभी एक एसटीडी के पार्सल करके आवतानी। घर जाता नहीं का हम मोबाइल पे बात कर सकीले? ए, इतना जल्दी बात हो गई? ये का रहे? वो घर जा रहल बानी तो यादगार दे देनी। इतना जल्दी बिस्किट लेके आ गई ला? मदुरई की लड़की दिमाग वाली बाड़ी। टन टन। भाई, यो गिफ्ट दिल बड़ी का? ये गिफ्ट ना चुराइल है, चोरी हा? ओकरे गले से ओकरे पता चले बिना हम मार ले। अरे तार गला के चैन कहाँ गई? वो सत्या के पास बा। अरे सला, किस कर हम सोच रही तू तो चैने मार देले। हमार याद खातिर वो हमार चैन मार दे। आहा। हम देख के अनदेखा कर देनी। एक अलग तरह के लब्बा तू दोनों के।